ए दे संगवारी हो, देख सकत हो फल ला एखर कैसे हे, अउ एखर अंदर ह ऑरेंज ऑरेंज हे। ये जय जोहार, जय छत्तीसगढ़ जम्मो संगवारी मन ला। त संगवारी हो, आप मन ला तो पता है कि बरसात के दिन आ गे, बरसात के दिन में सब कुछ हरा भरा एकदम और फल लगे हुए हे। त चलो आप मन ला मैं ह दिखात हूँ संगवारी हो, हमर बोर में ना एक ठो सो पेड़ हवे, ओ ह ना फले हे। त ओखर फल ह का काम आथे, खाथे कि नहीं खाए, आप मन ह कमेंट करके बताहू संगवारी हो। त चलो सबसे पहली तो आप मन ला मैं ह दिखात हूँ, ए दे, आई, त ए दे संगवारी हो, कहाँ गए यार फल ह? रुका संगवारी हो, खोजत हूँ मोला तो। हाँ, ए दे, ए दे, ए दे हवय, रुक जा। अम्मी। त ए दे संगवारी हो, देख सकत हो फल ला एखर कैसे हे, अउ एखर अंदर ह ऑरेंज ऑरेंज हे। ये एखर अंदर ह ऑरेंज ऑरेंज। ए दादा, एखर बीजा ह गिर गए नीचे म। एक हाथ अउ देखत हो संगवारी हो, पके वाले अगर दिख जाही त। हाँ, पास म तो हे, पर मोर हाथ में नहीं है संगवारी हो, काबर के बहुत दूर में हे, दिख सकथे पर तोड़ नहीं सकत। त अंदर के गुदा ला ए दे देख सकत हो आप मन ह, एकदम ऑरेंज ऑरेंज हे। चलो, अउ आप मन ला मैं ह दिखात हूँ, ए ह शायद पक गे हे। अउ दिखात हूँ आप मन ला मैं ह संगवारी हो, तो बहुत ऊपर म हवे पके वाले ह। त ए दे देख सकत हो संगवारी हो, फल लगे हे, ऑरेंज कलर हे, जामुनी कलर हे, ग्रीन हे। ए ह का काम आथे संगवारी हो, तेन ला आप मन ह बताहू कमेंट करके। त देख सकत हो संगवारी हो, इही हरे ओ पेड़, जेन पेड़ के मैं बात करत रहेंव। त आप मन ह बताहव कि एखर फल ह का काम आथे, खाथे के दवाई के काम आथे।